आयो रे मगरो समावणो, जठे आलम दुनिया आवे। जठे है सिद्धां रो विराजणो, बठे पृथ्वी परचा परवाड़े। तो भगत लोग देखो, नखत बना ने किसी प्रकार याद करे, कांई नखत बना रो गुणगान करे और कांई बना रे आगे अरदास करे और कांई बातां बणे। देखो, ओ बना बोरटड़ी के तले, आ दादे री जोत जले। ओ बना बोरटड़ी के तले, बाबे री जोत जले। अरे खेजड़ली के तले, म्हारे दादे वाली जोत जले। बना खेजड़ली के तले, म्हारे दादे वाली जोत जले। यो। बोलो नाथवाणा धाम की। अलसी सिंह जी रा पोतरा वो बना, अलसी सिंह जी रा पोतरा वो बना। अरे 16-11 करे बना, अरे 16-11 करे। दादे वाली जोत जले। बना बोरटड़ी के तले, म्हारे सिद्धां वाली जोत जले। जय हो। बोलो देरासर धाम की। अरे माता रे धांधल रे ओदर उपजिया बना, माता रे धांधल रे ओदर उपजिया। अरे कानो सिंह रे घरे बना, कानो सिंह रे घरे। बना जी री जोत जले, बना खेजड़ली के तले, म्हारे दादे वाली जोत जले। यो, क्या बात है। बना, धणिया री जोत जळे। दादे वाली जोत जळे। बना बोरटड़ी के तळे रे। दादे वाली जोत जळे। ओ भाई, क्या बात है। क्या बात है। आ चल रे चढ़ावो बना, झूले पतासा, चल रे चढ़ावो, झूले पतासा। अरे और मिश्री के डले। अरे और मिश्री के डले। दादो सा री जोत जळे। बना बोरटड़ी के तळे। म्हारे सिद्धां वाली जोत जळे। क्या बात है। जियो भाई जियो, भाई जियो, भाई जियो। क्या बात है। और हरी शरण पड़्या री बना लजिया राखो, शरण पड़्या री दादा, शरण पड़्या री लजिया राखो, थारा भगत ध्यान धरे। दादा भगत ध्यान धरे। अरे नाखतूरी जोत जळे। अरे बोरटड़ी के तळे म्हारे सिद्धां वाली जोत जळे। और आज रो जागरण 104 श्री नखत बना के नाम। जागरण लाग रियो चमत्कारी देरासर धाम। पुजारी, पुजारी भंवरदास जी स्वामी, देरासर धाम, देरासर धाम। और आज रे जागरण रो आयोजित करियो है भंवरलाल जी जाट, गांव बादम निवासी, जिका रे देरासर धाम रे ऊपर स्वामणी रो प्रसाद। और इतो बड़ो जागरण रो आयोजन देरासर धाम रे ऊपर राख्यो भक्तो, क्या बात है। और विशेष म्हारे सहयोग रे मांयने सेठ जी, क्या बात है, जय हो, जय हो, बाबे री कृपा है, जय हो। बाबो जाणे रे भाया, बाबो जाणे, जय हो। और आज साउंड री बहुत अच्छी व्यवस्था हुई है। गुरु कृपा डीजे साउंड सिंधगरो, सिंधगरो। और ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी, ताराचंद जी सोनी। और आज रो लाइव वीडियो है, सोशल मीडिया रे जमाने में देखोला तो गुरु कृपा डीजे साउंड सिंधगरो यूट्यूब चैनल खोलोला तो देरासर धाम रो जागरण बड़ो भाव सुणोला, भाव सुणोला। और ऑपरेटिंग करे है म्हारे भंवरलाल जी सोनी, भंवरलाल जी सोनी निवासी। वाह भाई, वाह भाई, क्या बात है, क्या बात है। और जितना भी मान भाव सूं पधारिया है, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। विशेष सहयोग में म्हारे भाणो राधेश्याम स्वामी देरासर और जितना भी कार्यकर्ता है और जितना भी चाय पाणी पा रिया है, सेवा कर रिया है, आने भी बहुत बहुत धन्यवाद है। और जिका घी होमे है जोत रे मायने, बाने भी बहुत बहुत धन्यवाद है, धन्यवाद है। हाँ। और ऑर्गन बजा मुकेश भाई सिंधु निवासी, सिंधु निवासी। ऑटोपैड बजा रिया भाई सुंदर सेन, भाई सुंदर सेन। ढोलक बड़ी मीठी बजा म्हारे शंकर भाई देसर निवासी। और जितना भी मान भाव सूं पधारिया, म्हारो तो हमें आज ई बाबे रे दरबार रे ऊपर हाजरी है। गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, हाँ, रेवे शिवाजी बस्ती, गंगा शहर, बीकानेर। धन्यवाद, अमर हो जाओ भैया। चलो। सगळे बड़े भाव दोनों हाथ जोड़पणा जयकार लगाए, बोलिए देरासर धाम की, धाम की, बोलो सच्चे दरबार की, जय जयकार, जय जयकार, जय जयकार। क्या बात है, सगळा रो भाव है।